साधुकार बियाबिज्याहुँ। शील प्रार्थना यानाबिज्याहुँ। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च। अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। यमं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। उपस्थित जुयाबिज्याःपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, लय्‌लय्‌पतिक झीगु श्री सुमंगल विहारय् गुगु थ्व आमांया पुण्य कार्य सम्पन्न जुया वयाच्वंगु खः। थौंया दिनय् नं आमांया पाः फया बिज्याःपिं दातापिं सहित झी सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिनि तःधंगु श्रद्धा चित्त तयाः विहारय् बिज्यानाः बुद्ध पुजा यायेगु, धर्म उपदेश श्रवण यायेगु, परित्तान पाठ कयाः आशीर्वाद कायेगु, थःथःगु श्रद्धा कथं दान धर्म, त्याग धर्म यानाः पुण्य कार्य सम्पन्न यायेगु, थुकथं विभिन्न तरिकां धर्म कर्म यायेत, पुण्य यायेत झी सकलें थौंया थ्व आमांया पुण्य कार्यय् झी सहभागी जुयाच्वंगु जुल। आः वया अनुसारं शील प्रार्थना क्वचाःगु जुल। आः बुद्ध पुजा यायेगु ई खः। अय्‌जुयाः छलपोलपिं सकसिनं भगवान बुद्धया न्ह्यःने अरपरिणां तयाबिज्याःगु सकतां पुजा सामग्री वसपोल तथागत अरहत सम्यक सम्बुद्धया अनन्त गुणयात अनुस्मरण यानाः झी बुद्ध पुजा याये। उकिया लागि सकसिनं छकः साधुकार बियादिसँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे बुद्धो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देह पादपंसु वरुत्तमा। बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं अञ्ञं, धम्मो मे शरणं वरं। होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। धम्मे मं धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स आरियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं अञ्ञं, संघो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च त्रिविधोत्तमं। संघे यो खलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं बुद्धं शरणं गच्छामि। अभिवासेतु नो भन्ते पाणिनं उपनमितं अनुकम्पा मुपादाय पटिगह्णातु मुत्तमं। अभिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनमितं अनुकम्पा मुपादाय पटिगह्णातु मुत्तमं। अभिवासेतु नो भन्ते फलादिं उपनमितं अनुकम्पा मुपादाय पटिगह्णातु मुत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमूरुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनीन्द्रस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं मिलायाति यथा इदम्मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बथानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरिपञ्ञ तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय सुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बं तं अनुमोदित्वा सब्बेपि उत्तमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेच्छितं बोधिं पुस्सन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया संघं पूजेमि। अत्थ इमाय पट्टिपत्तिया जाति जरा व्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो होतु। याव इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। प्राच्य सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं आमांया विशेष धर्मदेशना यानाः जक हलय् दुने च्वने दइ। यदि 50 उखे नाघय् जुल धाःसा छपिं धर्मदेशना सम्पन्न यानाबिज्यायेत धर्मासनय् समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सुदुद्दसं सुनिपुणं यत्थ कामनिपातिनं। चित्तं रक्खेत्थ मेधावी चित्तं बुद्धं सुखावहन्ति। दसकं न्हापां वसपोल भगवान शास्ता अरिहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। ऐतिहासिक श्री सुमंगल विहारय् आवासीय सकल भन्तेपिं, थन बिज्यानाच्वंपिं सकल भन्तेपिं, नापनापं झी नेक्खमि पारमी गुरुमां सहित सकल गुरुमांपिं, श्रद्धालु उपासक उपासिकापिं, नापनापं थ्व धर्म उपदेश टिभी मार्फत नं, सामाजिक सञ्जाल मार्फत नं थीथी थासय् च्वनाः न्यना बिज्यानाच्वंपिं सकल धर्मप्रेमी, धर्मकामी, श्रद्धावान उपासक उपासिकापिं। थौं मिति 2082 साल जेठ महिनाया 13 गते विशेष आमांयागु दिं खः। थौं ऐतिहासिक झी श्री सुमंगल विहारय् लय्‌लय्‌पत्तिकं जुयाच्वंगु धार्मिक पुण्य कार्य ज्याझ्वः अनुसारं आः थुगु अवस्थाय् छलपोलपिं सकलें विहारय् थ्यंक बिज्यानाः सश्रद्धापूर्वकं थःत उचित जूगु आसनय् आसन ग्रहण याना बिज्यानाः मनय् श्रद्धारूपी स्वां ह्वय्काः मनय् अतिकं हे मनयात परिशुद्ध यानाः बुद्ध धर्म संघप्रति आस्था विश्वास नापनापं श्रद्धा जागरण यानाः थ्व धम्म हलय् फ्यतुनाच्वनागु हे थौंयागु विशेष धर्म देशनामय पुण्य कार्यसं सहभागी जुयाः, सम्बन्ध जुयाः झीसं पुण्य सञ्चय यायेगु उद्देश्य कयाः छलपोलपिं सकलें थन बिज्यानाच्वंगु जुल। ऐतिहासिक सुमंगल विहारय् यक्व वर्ष नसें, करिब करिब 60-70 वर्ष नसें वसपोल गुरुवर बुद्धघोष महास्थविर भन्ते विराजमान जुयाच्वंगु इलय् नसें हे थ्व झीसं अमय् पाः प्वयाः पाः कयाः झीसं थ्व पुण्य कार्य सञ्चय याना वयाच्वंगु जुल। थौं दिनसं नं अटुट रूपं थ्व पुण्य कार्य अमय् पाः ख्वयाः दाता जुया बिज्याःपिं सकल दाता परिवारपिं सहित सुमंगल विहारया सकल उपासक उपासिकापिं नं सम्बन्ध जुयाः थ्व पुण्य कार्य थौं दिनसं नं झीसं सम्पन्न यानाच्वना धकाः खुसि जुया बिज्याहुँ, हर्ष ताय्का बिज्याहुँ, लय् ताय्का बिज्याहुँ। आः थुगु अवस्थाय् थ्व विशेष धर्मोपदेश न्यनेत्यना। उकियात छलपोलपिन्सं हानं लुमंका बिज्याहुँ। धर्म उपदेश न्यनीबलय् बांलाक न्यना बिज्याहुँ। वथें तुं न्यना बिज्याःगु धर्म उपदेश छुं न छुं थःगु मनय् नं तया बिज्याहुँ, लुमंका बिज्याहुँ, धारेत धारण याना बिज्याहुँ। धारण यानाः न्यना कनाः थनं हानं दना वनीगु अवस्थाय्, थःथःगु छेँय् लिहां वनीगु अवस्थाय् थ्व धर्मयात आचरण याना नं बिज्याहुँ, थःगु जीवनय् छ्यला बिज्याहुँ। अले तिनि भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु धर्मं झीत सुख अथवा शान्त नापनापं लोकोत्तर सुख नं प्राप्त याना काये फइ धइगु लुमंकाः धर्मोपदेश आरम्भ यायेत्यना। थौं धर्मोपदेश कनेगु निंतिं जिं थ्व छलपोलपिन्त न्ह्यथका बिज्यानातःगु गाथा धम्मपद अट्ठकथालय् उल्लेख यानातःगु गाथा खः। चित्तवर्ग प्यंगूगु गाथा, चित्तवर्गय् दुथ्याःगु प्यंगूगु गाथा छलपोलपिन्त शीर्षकया रूपय् कनागु खः। चित्तवर्ग धाइबलय् धम्मपदय् तसकं तसकं महत्त्वपूर्णगु वर्ग खः। उकी दक्व गाथात झीत भगवान बुद्धं धर्म उपदेशया रूपय् कना बिज्यानातःगु थ्व मनया बारे, चित्तयागु बारे, मन वा चित्तयागु बारे उकी दुथ्यानातःगु गाथा धाक्व झीत उपदेशया रूपय् कना बिज्यानातःगु। उकी नं अत्यन्त हे महत्त्वपूर्ण, भगवान बुद्धं, भगवान शास्तां झीत अतिकं हे करुणा, महाकरुणा, महामैत्री तयाः कना बिज्यानातःगु अत्यन्त हे महत्त्वपूर्णगु गाथा रत्न थौं जिं छलपोलपिन्त शीर्षकया रूपय् कना बिज्याःगु खः। व गाथा छु ले धायेबलय् हानं छकः लुमंका बिज्याहुँ। सुदुद्धसं सुनिपुणं यत्थ कामनिपातिनं चित्तं रक्खेत मेधावी चित्तं बुद्धं सुखावहं। थौं थ्व धर्म उपदेशया रूपय् छलपोलपिन्त व्याख्या यायेत्यनागु छगू जक शब्द दु, व छु ले धायेबलय् चित्त। न्हाचः नं धया, चित्तवर्गय् दइगु दक्व गाथात चित्तया बारे व्याख्या यानातःगु खः। थ्व गाथाया दुने नं दुथ्यानाच्वंगु छु ले धायेबलय् उल्लेख जुयाच्वंगु चित्तयागु बारे। चित्तयागु स्वभाव स्वंगू थ्व गाथाय् क्यनातःगु दु। स्वंगू स्वभाव बांलाक लुमंका। स्वंगू स्वभाव दु, चित्तयागु स्वभाव भगवान बुद्धं झीत उपदेशया रूपय् कनादिल। चित्तयागु स्वभाव छु ले धायेबलय् सुदुद्दसं छगू, सुदुद्दसं, दुद्दसं धाःगु छु ले धायेबलय् खंके मफु, स्वये मफु, स्वःसां खने मदुगु धाःगु। दुद्दसं धाःगु। हला? सुदुद्दसं। सु धाइबलय् बांलाःगु, सु धाइगु पालियागु अर्थ बांलाःगु धाइगु नं दु। सु बांलाक खंके मफुगु। व थें तुं सु धाइगु उके अतिकं हे धाइगु अर्थ नं वः। बांलाक खंके मफु, अतिकं हे दुद्दसं धाःगु खंके मफु, अतिकं हे खंके मफु। सुनां हे खंके मफु, सुनां हे स्वये मफु धाःगु वचन। सुदुद्दसं। दोस्रोगु अर्थ छु ले धायेबलय् दोस्रोगु कारण चित्तयागु स्वभाव सुनिपुणं। निपुणं धाःगु सूक्ष्म धाःगु खः। उके नं सु धाःगु निपात पद वयाच्वंगु दु। अतिकं हे सूक्ष्म, अतिकं हे सूक्ष्म, सुनिपुणं। हला, निगूगु स्वभाव वन नि, छगू स्वभाव खंके मफु, अतिकं हे खंके मफु, सुनानं स्वये मफु। सुनिपुणं अतिकं हे सूक्ष्मगु। हानं मेगु स्वंगूगु स्वभाव गथे ले धायेबलय् यत्थकाम निपातिनं। निपातिनं धाःगु पतन जुइ धाःगु। गन पतन जुइगु? यत्थकाम। यत्थ धाःगु गन, काम धाःगु यःगु थासय्। गन थःत यःगु थाय् दत, अन हे बाय्का वनीगु स्वभाव, अन हे कासे जुइगु स्वभाव, अन हे हुले जुइगु स्वभाव, अन हे अभिरमण जुइगु, खुसी जुइगु स्वभाव। उकियात धाइ यत्थकाम निपातिनं। काम निपातिनं, काम धाःगु इच्छा याःगु थासय्, थःगु यःगु थासय्, थःत बांलाःगु थासय्, अज्याःगु थासय् जक अन हुले जू वनीगु, प्यपुले वनीगु, तासे जू वनीगु स्वभाव दु। थ्व चित्तयागु स्वभाव स्वंगू। हानं छकः लुमंका बिज्याहुँ छु छु? सुदुद्दसं, स्वये मफुगु, खंके मफुगु, स्वयेत नं। सुनिपुणं, अतिकं हे सूक्ष्म जूगु। यत्थकाम निपातिनं, गन यःगु खः, अन हे हुले जुइगु। थ्व स्वंगू स्वभाव दुगु चित्तयागु स्वभाव। चित्तं रक्खेत मेधावी। भगवान बुद्धं जितः आज्ञा बिया बिज्याइ। थ्व चित्तयात रक्षा याइम्ह व्यक्ति, गुज्याःम्ह व्यक्तिं रक्षा याइ ले धायेबलय्, रक्खेत धाःगु रक्षा याइम्ह। रक्षा याइ, न्ह्याम्हेस्यां नं मखु, न्ह्याम्हेस्यां नं रक्षा याये फइ मखु। सुनां रक्षा याइ? मेधावी। मेधावी धाःगु पण्डितजनपिन्सं। पण्डितजनपिन्सं, उत्तम व्यक्तिपिन्सं थ्व मनयात रक्षा यायेत चाहे जूपिं, बांलाःपिं, भिंपिं, सज्जनपिं व्यक्तिपिन्सं जक थ्व रक्षा याइ। मेधावी, इमिसं रक्षा याइ। चित्तं गुत्तं सुखावहं, गुम्ह व्यक्तिं थ्व चित्तयात रक्षा याये फइ। गुत्तं धाःगु, गुत्तं धाःगु गुप्तद्वार, ढोका बन्द याये। गुत्त धाःगु बन्द याये। आः झीसं छेँ दय्काः ढोका तयाः, अन ल्वखा तयाः, ढोका तयाः छाय् व झ्याः तयेमाःगु? रक्षा लागि। हरेक कारण बाहिरं वइगु विभिन्न प्रकारयागु भय अन्तराय रक्षा जुइगु नि। अथे थ्व चित्तयात नं खापा तयेमाः, ल्वखा तयेमाः, पना तयेमाः, पना रक्षा यायेमाः। चित्तं रत्नं गुत्तं, गुम्ह व्यक्तिं नं थ्व चित्तयात रक्षा याये फइ, व व्यक्तियात छु प्राप्त जुइ ले? सुखावहं। सुख धाःगु ऐहिकलौकिक सुख, लौकिक सुख नं प्राप्त जुइ, लोकोत्तर कथं नं सुख प्राप्त याना कायेत थ्व चित्तयात हे रक्षा यायेमाः। रक्षा याःम्ह व्यक्तियात जक हे सुख धाःगु प्राप्त जुइ। आः थ्व गाथाया अर्थ का। आः अर्थ ला प्रष्ट जुल जुइ हला, मजूपति लिपा व्याख्या याये समय अनुसार। आःयात थ्व लुमंका बिज्याहुँ। चित्तयागु स्वभाव स्वंगू दु, सुनानं खंके मफुगु, वथें तुं अतिकं नं सूक्ष्म जूगु, वथें तुं हे थःत यःगु थासय् प्यपुनिगु। थुज्याःगु स्वभावं जायाच्वंगु, युक्त जुयाच्वंगु चित्तयात रक्षा यायेमाः। रक्षा याइ। गुम्ह व्यक्तिं, पण्डितजनपिन्सं, भिंपिन्सं, थ्व सुख हने यःपिन्सं, सुख प्राप्त याना काये यःपिन्सं, उज्याःपिं व्यक्तिपिन्सं जक हे थ्व चित्तयात रक्षा याइ। अथे मखुसा मेपिन्सं रक्षा याइ मखु। थ्व गुम्ह व्यक्तिं नं थ्व चित्तयात अथे यानाः रक्षा याइ, व व्यक्तियात सुख धाःगु, ऐहिकलौकिक सुख नं, लोकोत्तर सुख नं, माला माला सुख प्राप्त याना काये फइ। सुख धाःगु झीगु ल्यूल्यू वइ। सुख आः बांलाक लुमंका बिज्याहुँ, सुख प्राप्त याना कायेत झीसं छु याये माल? हला? सुख प्राप्त यायेगु लागि झीसं छु यानाच्वनागु? भगवान बुद्धयागु मार्गनिर्देशन छु खः? भगवान बुद्धं झीत आज्ञा बियाबिज्यानातःगु सुख प्राप्त याना काये यःपिन्सं, सुख प्राप्त याये हने यःपिन्सं छु याये माल धाःबलय् मेगु छुं नं याये म्वाः, छगू जक दु उपाय। चित्तयात, मनयात बसय् तये माल, सुरक्षित याये माल, रक्षा याये माल। उकियात थःत थःम्हस्यां नियन्त्रणय् तये फय्के माल। उलि फुसा थ्व संसारभरियो सुख धाःगु व व्यक्तियात प्राप्त याना काये फइ। आः थ्व भगवान बुद्धं वसपोलं कनाबिज्यानातःगु थ्व गाथा छुं न छुं कारणवश कनाबिज्यानातःगु खः। थ्व गाथा छगू कारण छु ले धायेबलय् श्रावस्ती च्वनाबिज्याःम्ह छम्ह उपासकयागु कारणं थ्व कनाबिज्याः। थ्व नां गां छुं हे मदु। जिं स्वया, लंकाय् च्वंगु धम्मपद अट्ठकथाय् नं स्वया, नेपालय् च्वंगु धम्मपद अट्ठकथाय् नं स्वया, उकी नां गां धाःसा मदु। श्रावस्ती च्वंम्ह छम्ह श्वेतपुत्रयागु कारणं व गाथा वसपोल भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु। श्रावस्ती अतिकं हे धनवानम्ह, अतिकं हे धन सम्पत्ति दुम्ह छम्ह सेठ दुगु जुयाच्वन। वसपोलयात काय् छम्ह नं दुगु जुयाच्वन। व काय् त्रिविध रत्नप्रति अत्यन्त हे श्रद्धावान, मचाबलय् निसें धर्मप्रति आस्था दु, भिक्षु संघप्रति नं यक्व यक्व हे आस्था दु। थ्व आस्था, विश्वास, त्रिविध रत्नप्रति श्रद्धा गथे दयावः ले धायेबलय् थ्व परिवारय् सम्बन्ध जुयाच्वंम्ह छम्ह भन्ते छम्ह नं दु जुया। परिवारया ज्ञाति मखु, उबलय् आः थ्व लुमंका बिज्याहुँ, कल्याण मित्रया रूपय् बरोबर बारम्बार व भन्ते छम्ह, श्रावस्ती च्वनाच्वंम्ह भिक्षु छम्ह थ्व परिवार नाप घनिष्ठ सम्पर्क सम्बन्धता दुम्ह। व भन्ते छम्ह नं अत्यन्त हे शीलवान गुणवानम्ह। बारम्बार थ्व सेठयागु निवासय् छेँय् बिज्यानाः वसपोलपिन्त आववाद अनुशासना याना बिज्याइ। थ्व हे सिलसिलाय् व हुर्के जूम्ह सेठया काय्‌नं यक्व यक्व हे श्रद्धावान दु। भन्तेके उपदेश न्यन्यं न्यन्यं न्यन्यं, ओहो, थ्व संसारयागु सत्य तथ्य वसपोलयात थुयावल। आः वं गृहस्थी जीवन गथे यानाः हनेगु धइगु उज्याःगु सोच विचार मखु। वसपोल व सेठपुत्रयात थुज्याःगु बिचाः वल कि जि नं याकनं याकनं थ्व दुःखं हे तरे जुयाः वने फयेमा। थ्व दुःखं मुक्त जुइ यः धकाः, जुइ माल धकाः उज्याःगु चित्त जागरण जुयाः छन्हु वसपोल भन्तेथाय् वनाः प्रार्थना यात, भन्ते, जि नं थ्व दुःखं मुक्त जुइ यः। जिं छु याःसा, छु याइबलय् जितः थ्व दुःखं मुक्त जुइ फइ धकाः वसपोलयाके प्रार्थना यानादिल। वसपोलयात न्यंकादिल। अथे जूसा व श्वेतपुत्र, हे श्वेतपुत्र, छं थथे थथे या, न्हापां छु या ले धायेबलय् शलाक भत्त, हला, अर्धमासिक भत्त धाःगु थथे दान ब्यु धकाः, हला, वर्षावासिक भत्त, वर्षावासिक चीवर, हला, व थें तुं चतुष्प्रत्यय थ्व दान ब्यु, दान बी सय्‌कि धकाः अववाद यात। श्वेतपुत्रं नं अत्यन्त हे खुसि जुयाः, ओ, दुःखं मुक्त जुइगु खःसा जिमिके उलिमछि सम्पत्ति दु धकाः व सम्पत्ति थःत प्यंगू भागय् छगू भाग यानाः दान बीत थाले यात। भन्तेनं नं धयातःगु, आः झी सिगालवाद सूत्रय् धयातःगु अनुसारं, हला, एकेन भोगे भुञ्जेय्य, द्विहि कम्मं पयोजयेय्, चतुत्थं च निधापेय्य, आपदासु भविष्यति। हे परियत्ति ब्वंपिन्सं स्यू। थःम्हस्यां कमय् याःगु धन सम्पत्ति वसपोल भन्तेनं उपदेश बियादियात प्यंगू भाग यानाः थय्‌काः निगू भाग छु यायेमाल, थःम्हस्यां यानाच्वंगु व्यापार अथवा थःगु पेसायात आयोजन यायेमाल। निगू भाग, छगू भाग, प्यंगू भागं छगू भाग छु यायेमाल, थःत नयेत, त्वनेत, पुनेत, हरेक कार्य यायेत नं व हे भागं थ्याकाः दान पुण्य यायेत नं व हे छगू भाग। स्वंगू भाग वन, प्यंगूगु भाग छु यायेमाल? निधापेय्य, ब्याङ्कय् तयेमाः, निधान याना तयेमाः, रक्षा याना तयेमाः, सुरक्षित याना तयेमाः थासय्, छाय् आपदासु भविष्यति, थःत आपदा, विघ्न बाधा भयंकर छुं न छुं घटना परे जुइबलय्, परे जुइगु अवस्था, परिस्थिति, उज्याःगु अवस्था कायेत। थथे नं उपदेश ब्यूबलय् भन्तेनं धाःधाः थें शलाक भत्त धाःगु छु? आः बिहारय् लंकाय् ला शलाक दान धकाः दु। थःम्हस्यां नयेगु त्वनेगु न्ह्यागुं नं नये त्वनेबलय्, आः जा थुइबलय् छम्ह जाकि, परिवारयात गुबलय् जा थुइगु, उबलय् छम्ह जाकि अलग याना। यानाः महिना जाय्‌काः अले व दक्वं बिहारय् वनाः दान ब्यू। शलाक भत्त। धयागु जा। अर्धमासिक भत्त, महिनाया बाछि बाछिया छकः, दुई दुई हप्ताया छकः वनाः अथे थन थन थें तुं च्वकाःसां, नां च्वकाःसां न्ह्याबलें नं 2 हप्ताया छकः दान वनीगु, भोजन दान याइगु क्रम। उकियात अर्धमासिक भत्त। वर्षावास च्वंपिं भन्तेपिन्त दान बियाबिज्याहुँ। आहारादि चतुष्प्रत्यय बियाबिज्याहुँ। धाःधाः थें व श्वेतपुत्रं नं भन्तेनं धाःधाः थें पूरा यात। अथे याःसां दुःखं तरे मजू। हानं वनाः धाः वन तिनि, भन्ते, जितः छःपिन्सं धाःधाः थें दान पुण्य याये धुन, याना नं च्वनागु दु। व जि अटुट रूपं याना हे वने। अझ नं छु याये मानि? अझ नं याये माःगु दुसा धयाबिज्याहुँ धकाः धाःबलय् अले वसपोलं दसकं न्हापां अय्‌सा छःपिं शीलवान गुणवान जुयाबिज्याहुँ। शील काये न्ह्यः तिसरण, त्रिरत्न शरण वनाबिज्याहुँ धकाः। शरणागमन वसपोलयात। त्रिरत्नयागु शरणय् वनाबिज्याहुँ। झी नं वने नि हला, पञ्चशील काये न्ह्यः बुद्ध पुजा याइबलय् नं गथे यानाः शरण वने, नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, धम्मो मे सरणं वरं, संघो मे सरणं वरं। जितः मेगु शरण मरु, बुद्धयागु शरण बाहेक, धर्मयागु शरण बाहेक, संघयागु शरण बाहेक। अय्‌नं धयागु खः हला। व थें तुं बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। जिगु जीवन दतले, जीवन काःछि म्वाना च्वंतले, मसीतले जितः बुद्ध, धम्म, संघ बाहेक मेगु शरण मरु, व हे शरणय् जक वने धकाः वाचन ला याइ हला। अन भन्तें नं वाचन याकल। आः अन व श्वेतपुत्र ला तसकं श्रद्धां अथे यात, मेगु शरण मवं, त्रिरत्न शरण वन। तर झी थन दना वना हानं मेमेगु शरण वने मानि तिनि हला। झी ला अथे क्वातु मजू। अन श्वेतपुत्र क्वातुक त्रिरत्न शरण वना बिज्यात। जीवन काःछि मेगु शरण मदु धाये वं मेगु शरण वनीपिं मखु। एनाशरण, झीसं नं धा, झीसं नं वाचन, गाथा वाचन या, स्यू ला मस्यू ला, अर्थ थू ला मथू ला जक जुया। गुलिमुलिसं झी वाचन याः थें तुं अथे शरण वनाच्वंपिं नं दयेफु। अले झीसं नं व लुमंकेगु छाय् ले धायेबलय् व दोष बियागु मखु। आः झीगु समाज परिस्थिति छेँ अनुसार व याये मालाच्वनी गुबलें गुबलें, अथे याये फुसा झन ज्यू धाइगु जक थ्व लुमंकाच्वना। नत्थि मे सरणं अञ्ञं, उकिया अर्थ जितः शरण मरु मेगु, बुद्ध धम्म संघया बाहेक धकाः। अले बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि धाःगु, जीवन काःछि मेगु शरण वनी मखु, बुद्धयागु, धर्मयागु, संघयागु हे शरण वने धकाः झीसं वाचन याः। अय्नं शरण वनेगु स्यनाबिल। श्वेतपुत्र नं अथे शरण वन। हानं भन्तेके न्यन, थ्व शरण बाहेक हानं छु याये मानि भन्ते धकाः न्यन। वसपोलं शील पालन याना बिज्याहुँ। दोस्रो पटकय् शील पालन याना बिज्याहुँ धकाः सीकाबिल। दसकं न्हापां पञ्चशील, व नं पालन यात। अनं लिपा अष्टशील, हला, अनं लिपा दशशील, उपोषथ शील, थथे यानाः नं धाधागु शील नं पालन यानाः बांलाक धर्मय् आचरण यानाः वसपोल च्वना बिज्यात। दुःखं मुक्त जूगु मखु। अझ नं भन्तेके हानं उपदेश ब्वं वन, भन्ते, जितः अझ नं थ्व मेगु, आः शील दान छपिन्सं धाःथें दान पुण्य नं यानाच्वनागु दु, धाःथें शील पालन नं यानाच्वनागु दु, अझ नं यायेमाःगु छुं दनि ला धकाः न्यंबलय्, अय्सा छपिं प्रव्रज्या जुया बिज्याहुँ धकाः उपदेश। आः दुःखं मुक्त जुइगु खः धाइगु खःसा प्रव्रजित जुइत नं उत्तिकं हे आस्था दत, उत्तिकं हे श्रद्धा जागरण जुल। का जि ला थ्व श्वेत पद, वायु लिपा दक्वं, करोडौं अरबौं प्राप्त जुइगु धन सम्पत्तियात हे त्याग यानाः प्रव्रजित जुइगु इच्छा याना बिज्यात। इच्छा जागरण जुल। थ्व दक्वं सम्पत्ति त्वःताः जि दुःखं मुक्त जुया वनेमा, जि वनाः प्रव्रजितय् जुइ धकाः वसपोलं मांबापिन्के अवसर फ्वना बिज्यात। मांबापिन्सं नं अनुमति बिया बिज्यात। आः काय्‌या इच्छा खः, छम्ह जक काय्। परम्परा चले यायेमाः धइगु नं वसपोलयात बिचाः मवल, छाय् धाःसा न्हापांनिसें त्रिविध रत्नयागु शरण वनाच्वंपिं श्रद्धावानपिं उपासक उपासिकापिं जूगु कारणं यानाः काय्‌यात नं इच्छा, छंगु इच्छा पुरे या धकाः अनुमति बिया बिज्यात। अनुमति बी खतम हे वनाः प्रव्रजित जुल। प्रव्रजित जूबलय् नं जुयाः नं याकनं हे उपसम्पदा नं जुया बिज्यात। प्रव्रजित उपसम्पदा जूबलय् वसपोलपिन्त आचार्य उपाध्याय जूपिं सु स्यू? आचार्य जुया बिज्यात, अभिधर्म बांलाक उकिया ज्ञान दुम्ह, अभिधर्मया बारे परिपक्व ज्ञान दुम्ह भन्ते छम्ह वसपोलया आचार्य जुया बिज्यात। उपाध्याय जुया बिज्याःम्ह, विनयलय् परिपक्व जुया बिज्याःम्ह, हला? विनयलय् परिपक्व जुया बिज्याःम्ह भन्ते वसपोलया उपाध्याय जुया। आचार्य उपाध्याय धइगु प्रव्रजित जीवनय् अनिवार्य माः। आचार्यं स्यनेकने यानाबी, हला? उपाध्यायं छु याइ ले धायेबलय् व विनयलय् प्रव्रजित जीवनय् गथे यानाः हनावनेगु धइगु दक्वं स्यनेकने यानाबीम्ह उपाध्याय भन्ते नं। आचार्य उपाध्याययागु छत्रछायाय् उपसम्पदा जुयाः नं दसौं वर्ष तक नं च्वनेमाः धकाः विनयलय् धयातःगु दु। अनंलिपा तिनि भन्तेपिन्त स्वतन्त्र जुइगु अवस्था मौका पावे जुल। प्रव्रजित जुयाः जक मखु, प्रव्रजित जुयाः श्रामणेर जुयाः मखु, भिक्षु जुयाः नं दसौं वर्ष लिपा निश्चय मुत्तक धाःगु 5 वर्ष फुनावने धुंकाः तिनि स्वतन्त्र जुइगु अवस्था मौका पावे जुल। थ्व आचार्य उपाध्याय आः बिस्तार बिस्तारं थन न्हूम्ह भन्ते जूम्ह व श्वेतपुत्रयात स्यनेकने याः। अभिधर्म सःम्ह भन्तेनं अभिधर्म स्यना बिज्यात। अभिधर्मय् थथे थथे दु हला, चित्त चैतसिक रूप निब्बान काण्ड, वथें तुं धम्मसंगणि विभंग हला, पट्ठान कथावत्थु धातु यमक आदि दक्वं छगू छगू दतले स्यनेकने याः वंबलय्, ओहो, जितः ला दुःखमय, दुःखमुक्त जुइमाः धकाः धाइबलय् ला थन वयाः ला उलि उलिमछि कण्ठ यायेमाःगु खनी, उलि उलिमछि ज्ञान गुण कायेमाःगु खनी, उलि उलिमछि सय्‌के सीके माःगु खनी। व श्वेतपुत्रयात ला याये मफुत। वाथा वाथा कनावल। विनय सःम्हं नं, विनयधर भन्तेनं, थः उपाध्याय भन्तेनं थथे याये ज्यू, थथे याये मज्यू, थ्व याये त्यः, थ्व याये मत्यः, नइबलय् थथे यानाः नयेमाः, हला? चपु चपु शब्द जुइक नये मज्यू, सुरु सुरु शब्द यानाः नये मज्यू, दनाः नये मज्यू, पात्रय् ज्वनाः नयेमाः, क्वछुनाः नयेमाः, थछुनाः नये मज्यू, चीवर थथे पुनेमाः, अथे पुनेमाः, वनीबलय् थथे वनेमाः, अथे वनेमाः, ध्यान च्वनेमाः, बुद्ध पुजा यायेमाः, हरेक विनयलय् अथे धयावंबलय् छगू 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 दतले विनय, ओहो, थुलिमछि सय्‌के सीके माःगु खनी। भिक्षु जीवन धयागु ला तसकं थाकु खनी। भन्तेपिं जुयाः थथे थुलिमछि शिक्षापद रचे यायेमाःगु खनी। उपसम्पदा जुइ धुंकाः छु ले? शिक्षापद जक 227 वटा दु। भिक्षुणीपिन्त 311 वटा दु। अनंलिपा छु करोड संवर शील धकाः न्ह्यागुं यायेत नं स्मृतिपूर्वकं यायेमाःगु। याये त्यः मत्यः यक्व यक्व हे दु खनी। वसपोलयात ला भिक्षु जुइ छाय् धकाः उज्याःगु भावना वल। भिक्षु जुयाः ला जितः ल्हाःतुति तकं नं चकंका च्वनेत हे मफुत धकाः उज्याःगु भावना जागरण जुयावल। अथे जुयाः का, जि ला थ्व भिक्षु जीवन ला बिते याये, थथे यानाः ला जितः दुःखं मुक्त, जितः दुःखं तरे जुइमाः, दुःखं याकनं मुक्त जुइमाः धकाः वयाः ला थुलि थुलिमछि स्यनेकने माःगु खनी, थथे यानाः यायेमाःगु खनी, थुलि थुलि शीलपद, शिक्षापद रक्षा यायेमाःगु खनी, जितः ला मफुत का बा, जि धया, बरु गृहस्थी च्वनाः हे जिं धर्मकर्म याये धकाः उज्याःगु प्रव्रजित जीवनया बारे यक्व हे थःत मययावन। उदास जुल, निराश जुल। निराश जू जक मखु, च्वंथाय् अथें च्वनाच्वनीगु, स्वःथाय् अथें स्वयाच्वनीगु, दंसा दना जक च्वनीगु, द्यंसा द्यना जक च्वनीगु। छु याये, व याये, थ्व याये माः धकाः हे वसपोलयात बिचाः तकं हे मवः। थथे जुजुं जुजुं वरिपरि च्वंपिं भन्तेपिन्सं खनावल, श्रामणेरपिन्सं, ए, थ्व भन्ते ला गुलि बांलाक च्वना बिज्याःगु खः, भिक्षु जुइखतम्ह यक्व हे मरुनि, आपाः हे मरुनि, निराश जू खने दु। थः आवासीय भन्तेपिन्सं न्यनेकने यात, हे भन्ते, छपिन्त छु जूगु? छपिं बांलाक नइ नं मखु, त्वनी नं मखु, बांलाक ध्यान याःगु नं मखु, मेमेगु सय्‌के सीके याःगु नं मखु। स्वस्वं स्वस्वं हे शरीर हे कृश जुयावन, गुंसि जुयावन, छपिन्त छु जूगु? धाःबलय् जितः ला थ्व प्रव्रजित जीवनय् तसकं मयल। जि थ्व प्रव्रजित जीवन हनावने, हना नयाच्वने फइ मखुत। जितः याकनं हे थ्व प्रव्रजित जीवन मुक्त जुयाः गृहस्थ जुइमाल धकाः वसपोलं अथे धयादिल। व धाःगु खँ न्यनाः वसपोलपिन्सं वसपोलया आचार्य उपाध्याय भन्तेत थ्व खँ कनाबिज्यात। आचार्य उपाध्याय भन्तेपिन्सं नं थ्व खँ न्यनाः वसपोल भगवान शास्ताया थाय् थ्यंक थ्व खबर थ्यंकाबिज्यात। भगवान शास्तां वसपोल भन्तेयात इमित सःताः, खः ला हे भिक्षु, छं थथे धाःगु, धयाच्वंगु खबर खः ला? प्रव्रजित जीवनय् यक्व हे अल्छी जुयाः मयय्क च्वनाच्वंगु खः ला धकाः न्यंबलय् भगवान शास्ता खः धकाः वसपोलं कनादिल। छाय् धायेबलय् जि ला थ्व दुःखं मुक्त जुइ धकाः दक्वं गृह त्याग यानाः, दक्वं सम्पत्तियात त्याग यानाः वयागु। थन वइबलय् ला जितः थ्व विनयलय् च्वने, थ्व धर्म सय्के सीके याइबलय् ला जि थःगु ल्हातुति तकं नं चंके मफुगु अवस्था, परिस्थिति जितः ला खने दत। थथे यानाः ला जितः दुःखं मुक्त जुइ मफु धकाः भगवान शास्तायात थ्व खँ न्ह्यथना बिज्यात। उलिमछि शिक्षापद रक्षा यायेमाःगु खनि, जितः ला हे शास्ता अथे याये मफु धकाः धया बिज्याःबलय्, का अय्सा भगवान शास्तां कना बिज्यात, हे भिक्षु, अय्सा छं उकियात धन्दा कायेमाःगु मरु। छगू चिजयात छं रक्षा याये फु ला? छगू चिजयात छं जिं धाःथें याये फु ला धकाः न्यंगु अवस्थाय् अन भिक्षु ला उलिमछि शिक्षापद सयौं सयौं हजारौं हजारौं छं रक्षा यायेमाःथाय् भगवान शास्तां ला छगू जक रक्षा या धकाः धाःबलय् ला एकदम खुसी जुल, एकदम हर्ष ताल, एकदम लय्तातां धाल, हे शास्ता, हे भगवान शास्ता, छगू जक जूसा ला जिं याये याये, छःपिन्सं धाःथें याये। उलिमछि शिक्षापद जितः रक्षा याये मफु, छगू जक रक्षा यायेमाःसा जिं व मनंनिसें धात्थें जिं याये धकाः थ्व चीवर त्वःताः नं वने मखु, भिक्षु जीवनय् च्वनाः व रक्षा याये धकाः धयाबिज्यात। उगु अवस्थाय् भगवान शास्तां थ्व न्हाचः कनागु गाथा आज्ञा बियाबिज्यात। छु ले? सुदुद्दसं सुनिपुणं यत्थ कामनिपातिनं चित्तं रक्खेत मेधावी चित्तं गुत्तं सुखावहम्। छन्त धात्थें सुख प्राप्त याना कायेगु खः ला? खः शास्ता, अय्सा छगू जक रक्षा या। छु ले धायेबलय् थ्व विभिन्न स्वभाव दुगु छगू छु? चित्तं। चित्तं रक्खेत। चित्तयात छगू, थ्व चित्त छगूयात जक बसय् तयेत स्व, रक्षा या। थुकियात जक नियन्त्रणय् तयेत स्व। थुकियात जक थःपिन्सं छु छगू आरम्भणय् बांलाक तयेत स्व धकाः भगवान बुद्धं कना। अले छन्त छं धाःगु सुख थुकिं प्राप्त जुइ धकाः वसपोल भगवान बुद्धं इमित आज्ञा बियाबिज्यात। थ्व धर्म उपदेश न्यँ न्यँ हे भगवान शास्तायागु थ्व उपदेश, थ्व गाथा न्यनाः वसपोल श्वेतपुत्र भन्ते जुयाबिज्याःम्ह व भिक्षु श्रोतापन्न मार्ग फलय् प्रतिष्ठित जुयाबिज्यात। नापनापं अन धर्मोपदेश न्यनाच्वंपिं अनेकौं भन्तेपिं भिक्षुपिं नं थ्व श्रोतापत्ति फलय् हे प्रतिष्ठित जुयाबिज्यात धकाः थ्व धर्मोपदेश कनाबिज्यात। हला? आः थ्व भगवान शास्तां झीसं यायेमाःगु थन झीसं दुःख मुक्त जुइ, सुख सी, हला? झीसं थ्व दुःख धइगु थ्व प्रतिक्षेप यानाः दुःखयात नाश यानाः सुख धाःगु प्राप्त याना काये माःसा छु याये माल? भगवान शास्तां कनाबिज्याःगु छु ले? चित्तं रक्खेत। छु याये माल? छगू जक कारण याःसा का चित्तयात बसय् तये माल, चित्तयात बांलाक थातय् तये माल, चित्तयात संयमित याये माल, चित्तयात सुरक्षित रक्षित याये माल। आः थ्व गाथाय् धयातःगु छगू छगू कारण भचा झीसं व स्वंगू कारण दु धया धया नि, व कारणत भचा झीसं विस्तृत रूपं स्वये। सुदुद्दसं, थ्व गाथा न्हापां नं आः ला कण्ठ वल जुइ गाथा ला, कण्ठ नं यानाबिज्याहुँ नि। अत्यन्तै महत्त्वपूर्ण। सुदुद्दसं, आः जिं 10 कः 15 कः थ्व वाचन याये। दसकं न्हापां गाथाया न्हापांगु वचन छु ले? सुदुद्दसं, सुदुद्दसं, सुदुद्दसं। दुद्दसं धाःगु स्वये मफुगु, खने मदुगु, चित्तयागु स्वभाव गथे खने मदु। गथे खने मदु ले धायेबलय् थुकियात आकार प्रकारय् मदु, रूप मरु, गय् याना कने? हला? तर चित्त दु कि मरु? दु। उकिं व बांलाक होश तयाबिज्याहुँ। थःम्हेस्यां खंके मफुगु दक्वं मरु धकाः याना बिचाः याये मते। मखंगु चिज गुलि दु गुलि। चित्त खने दु कि मरु? मरु। उकिं आकार प्रकार धायेगु ला गोलो खः, थ्व चारपाते खः, चारकुने खः, हँ? थ्व रूप थथे थ्व वर्णयुक्त जूगु खः, हाकु वर्ण, वचु वर्ण, ह्याउँगु वर्ण, अथे धायेगु ला? धाये मफु, खंके मफु, हँ? सुइत नं सुनानं स्वःसा खने मरु। तर थ्व चले जुयाच्वंगु दु। थ्व दु। हला? खंके मफु, तर दु। थ्व गथे दु ले धायेबलय् छकः छकः उत्पन्न जुइबलय् छगू क्षण, छगू क्षणय्, क्षण धाइगु स्यू ला? एक पल, 1 सेकेन्ड, 1 मिनेट हे म्वाः, 1 सेकेन्ड, 1 सेकेन्ड भित्रय् थ्व चित्त धाइगु गुलि उत्पन्न जुइ, हजारौं मखु, लाखौं मखु, करोडौं करोड चित्त उत्पन्न जुइ। अय्‌सां खंके मफु, स्वये मफु, उत्पन्न जुइगु जक ला खः ला? उप्पाद थिति भंग। स्वंगू कारण जुइ। उत्पन्न जुइ, छुं समय तक च्वनाच्वनी, प्रवृत्त जुयाच्वनी, अनं लिपा हानं मरयावनी। मरयावन खतम हे हानं, व नाप नापं हे हानं मेगु चित्त उत्पन्न जुइ। चित्त धाःगु धारा, प्रवाह, परम्परा। अथे उत्पन्न जुइ। थ्व चित्त रोके जुल धाःसा छु जुइ? थ्व शरीरं ज्या वइ मखु। शरीरं ज्या का, उज्याःगु चित्त, तर खने मरु, खंके मफु। अन गुलि शक्तिशाली। उज्याःगु शक्ति दुगु चित्त छुं ज्या मयाल धाःसा ला थ्व शरीरं हे ज्या वइ मखु। अन शरीरं हे ज्या यायेगु त्वःती। हानं व चित्त शरीरं ज्या मयात धाःसा हानं मेगु शरीर हानं उत्पाद याइ। उत्पाद जूगु थासय् हानं उज्याःगु हे थासय् वनाः उत्पाद थिति भंग। उत्पाद थिति भंग। अथे जुयाः वनाः परम्परा चले जुयाः वनाः थ्व चित्तयागु स्वभाव हे। तर सुनानं खंके मफु। आःतक खंपिं नं मरु। झीसं नं खंके मफु। आकार प्रकार छुं हे मरु। रूप स्वभाव छुं हे मरु। चित्तयागु स्वभाव छु ले धायेबलय् सुदुर्दशं, हला, खंके मफु। तर चित्त मरुगु मखु, दु। न्हाचः नं धायेधुन, लाखौं, एक क्षण भित्रय् ला लाखौं लाख, करोडौं करोड चित्त उत्पन्न जुयाः, प्रवृत्त जुयाः मरयावनी। उज्याःगु चित्त। तर सुयात नं खंके मफु। उकिं सुदुर्दशं, खंके मफु जुइ, अतिकं हे खंके मफु। अतिकं हे खंके मफु। खना स्वया सुयात नं खने दइ हे मफु धाः। सुदुर्दशं। दोस्रोगु कारण सुनिपुणं। समय अनुसार व्याख्या। सुनिपुणं। सुनिपुणं धाः सूक्ष्म। सूक्ष्म जक मखु, अतिकं हे सूक्ष्म। सूक्ष्म धाइगु गथे ले धायेबलय् ल्हातं थियाः स्पर्श याये मफु। हला, थ्व खस्रो जू, चिल्लो जू, थ्व थीबलय् ल्हातय् एकदम नरम जू, अथे धाये फु ला? उकिया यानाः धाये मफु। अतिकं हे सूक्ष्म। थ्व इन्द्रिययात गोचर जुइ मफु, स्पर्श जुइ मफु। सूक्ष्म धाइ। थ्व इन्द्रिय दु, मिखां खंके मफु, थ्व शरीरयात नं स्पर्श जुइ मफु। मेमेगु इन्द्रिययात नं स्पर्श जुइ मफु। गुलि सूक्ष्म धाये। तर सूक्ष्म जूसां नं उकिया स्वभाव गथे ले, व चले जुयाच्वनी। हला, उकिया दृढ भाव, घन भाव धाइगु मरु। गथे खः धयाः झीसं थियाः अथे यानाः झीसं सुयात नं यानाः धाये फुगु मखु। थ्व चित्त एकदम नरम जू, थीबलय् याउँसे च्वं, मखुसा खस्रो जू, जितः ल्हातय् अथे जू धयाः यानाः सुयात नं धाये फइ। सूक्ष्म नं अतिकं हे सूक्ष्म। थ्व चित्त गन उत्पन्न जुइ? गन उत्पन्न जुइ ले? अभिधर्मय् दु हला। गन उत्पन्न जुइ ले? झी धर्म कथं हृदय वस्तुलय् उत्पन्न जुइ। हृदय वस्तुलय् नं शुद्ध जूगु हि गन उत्पन्न जुइगु खः, गन दयावइगु खः, उज्याःगु परिशुद्धगु हि नापनापं स्वापू तयाः अन स्पर्श जू मजू किसिमं चित्त उत्पन्न जुइ धकाः धाये। उज्याःगु सूक्ष्म गति दुगु चित्त उत्पन्न। हानं थ्व न्हाचः नं धया, थ्व चित्त अथे खंके मफुसां नं, स्पर्श याये मफुसां नं, अतिकं हे सूक्ष्म जूसां नं, झीसं थ्व इन्द्रिययात स्पर्श याये मफुसां नं थ्व चले जुयाच्वनी। उत्तिकं हे शक्तिशाली। न्हाचः नं एक क्षण भित्रे लाखौं लाख, करोडौं करोड उत्पन्न जुयाच्वनी, प्रवृत्त जुयाच्वनी, मरया वनाच्वनी। उत्तिकं हे हानं थ्व चित्त भतिचा थ्व चित्तं अलग जुया, थ्व शरीरं अलग जुया वन धाःसा, थ्व चित्त चले मजुया वन धाःसा, थ्व शरीर निरर्थं व कलिङ्गरं। थ्व निरर्थ छुं हे ज्या काये मफुगु, थ्व सिँ, हला, सिँ थें जुयावनी। निरर्थं व कलिङ्गरं। हँ? सिँ थें थ्व शरीर ला सिँ थें जुयावनी। उके थुके संके सिंके मफुगु सुक्खा जूगु सिँ थें जुयावनी। उकिं थ्व चित्त अथे जूसां नं खंके मफुसां नं सूक्ष्म गुलि शक्तिशाली, हला, गन गन ला थ्यनीगु। चित्तवर्गय् दु। दूरंगमं एकचरं अशरीरं व। हला, गन गन थ्यनी, गन गन थ्यनी। उलि तकं शक्तिशाली थ्व चित्त। थ्यनी धाःगु हानं चित्त वनीगु मखु नि, चित्त धाःगु गनं वनी मखु। थ्व शरीर दुने दु। आः धाइबलय् दूरंगम तापाक तापाक तक वनी धाःगु। वनी धाःगु छु? आरम्मणय् तासे जुइ धाःगु। आरम्मणयात ज्वनी धाःगु, ग्रहण याइ धाःगु। आः झी छेँय् वनाच्वंगु, छेँय् दक्व वातावरण स्यू। आः थन च्वनाः छकः नं लुमंके खतम, छेँय् दुगु दक्व लुमना वइ। थ्व दराजय् थ्व दु, व दु, थ्व थन तया थ्व दु खः, थ्व थन कुर्सी दु, अन सोफा तया थ्व दु, अन टिभी तया थ्व दु, अन कम्प्युटर तया थ्व दु, अन थ्याः लाक ताजा तया थ्व दु, अन थ्याः लाक झीसं व छु धाइ लुँ, थःगु ध्यबा धिबा स्वर्णातःगु दु, दक्वं दराज दिराज दक्वं दु। व धाइ छु आरम्मणयात ग्रहण याःगु। चित्तयागु स्वभाव। अमेरिकाय् छकः वना वःसा, अन वना वःगु दक्वं न्हापां स्वयातःगु दक्वं थःम्हेसिनं थन लुमंकाः स्वयेगु। व आरम्मण कायेगु। तर चित्तयात नं खंके मफु, स्वयेगु क्षमता मदु। गथे ले धायेबलय् अमेरिका वना, लस एन्जलिसय् वना, अथवा अस्ट्रेलिया वना व तःधंगु वाथें दु नि, छु धाइ, हल छगू। Opera house. Opera. आः ओपेरा हल थथे थथे धया, झीसं स्वया वया वःगु दक्वं लुमनी। हानं झी 2-3 वर्ष मवःनि, मवःबलय् अन मेमेगु डेकोरेसन नं याना तये धुंकल। अन दुने दुने मेमेगु चेन्ज याना तये धुंकल। तर चेन्ज याःगु मस्यू, तर झीसं चाहिँ न्हापा खँ वये अथे खः धकाः झीसं बिचाः याना तये धुंकल। हला? अले स्वः वनानि, ए, थथे मखु का, थन ला थथे चेन्ज जुयाच्वन। अले तिनि व ग्रहण याना काइ। उकिं चित्त धायेगु अन, झीगु चित्त अन वनीगु मखु। झीसं स्वयातःगु, खनातःगु, सीकातःगु व आरम्मणय् याकनं वने फुगु स्वभाव चित्तयात दु। उकिं चित्त उलि तकं शक्तिशाली, उलि तकं चित्तयागु स्वभाव अतिकं हे खंके मफुगु, अतिकं हे सूक्ष्म जूगु खः धकाः झीसं। तेस्रो कारण छु ले धायेबलय्, यत्थ काम निपातिनं, यत्थ काम निपातिनं, गन यः अन हे जुइ। हला, गन यः अन हे हुले जुइ, गन यः अन हे बास काः वनी। गन यः व थाय् जक मखु, छु यः वस्तु नं। अत छु यःगु खः, उखे झीत वये, उखे झीगु मन अन तासे जूवनी, हुले जूवनी। व हे कायेमाः धकाः पिरे यानाच्वनी। हला? गन गुगु थाय् यःगु खः, व हे थाय् वनाच्वनी। व हे थासय् वनाच्वनी। गुम्ह व्यक्ति यःगु खः, व हे व्यक्तियात थासय् जुयाच्वनी, हुले जुयाच्वनी। खः कि मखु? व्यक्ति अनुसारं, वस्तु अनुसारं, व थें तुं थाय् बाय् अनुसारं थःत गुगु यःगु खः, व हे थाय्, व हे वस्तु, व हे पुद्गल हे झी स्वापू दयाच्वनी, तासे जुयाच्वनी, झीत सम्बन्ध जुयाच्वनी, अन हे छु धायेगु, अन हे झीसं खुसी जुइगु स्वभाव चित्तयात धयाच्वना। उकियात धाइ यत्थकामनिपातितम्। उकियात उच्च नीच भेद मरु। हानं गुगु यःगु खः, व हे यय्केमाः। उकेत हे पुले जुइमाः, उकेत हे वनेमाः। उच्च नीच उके भेद मरु। बांलाः बांमलाः भेद मरु। ज्यू मज्यू भेद नं मरु हानं। व जक ला, त्यः मत्यः भेद नं मरु। झीसं धयाच्वना नि, थ्व यः, थ्व याये त्यः, मत्यः, गुलि दु गुलि। व छुं हे ख्याल दइ मखु। उज्याःगु चित्त, चित्त धाइगु अथे। बसय् तये थाकु। थुकियात रक्षा याये थाकु उकिं। थुकियात झीसं सुरक्षित याये थाकु, थःगु नियन्त्रणय् तये थाकु उकिं। धाःगु ला यायेमाः। धाःगु ला थःम्हेसिनं यायेमाः। बांलाक धर्म मथूक, मथुइक, थुकियागु स्वभाव मथुइक ज्याखँ याइपिन्सं अथे हे। छु माल वइ? स्याये माल धाःसा स्याये, वइत ज्यू मज्यू अले तिनि लुमंकी। अले याये धुंकाः तिनि, ओहो, जिं याये लात। योनिसो मनसिकार मदय्कं, धर्म मथुइकं, थुकियागु ज्यू मज्यू स्वभाव बांलाक थःम्हेसिनं मथुइकं, उकियागु पाप पुण्य, उकियात पाप पुण्य नं मरु। यत लाने यय्कल। मला, व याना धाइबलय् छलपोलपिन्सं बिचाः यानाबिज्याहुँ, थःथःगु घर घरायसी परिवारय् गुलि जुयाच्वंगु दु। हला? आः काय् म्ह्याय्‌पिन्त व याये मत्यः, याये मज्यू धाःसा याइ ला? व हे माः, व हे अथे याना। गुलि दु, गुलि। हला? मांबापया वचन छखे तयावनीपिं। मत्यः धाःसां, मयः धाःसां, परम्परा व मज्यू धाःसां, धर्मयात मिले मजू धाःसां, थुकियात आसक्त जुइ धुंकाः, प्यकुने धुंकाः, तासे जुइ धुंकाः, थःगु यःगु थासय् व याना याः। उकिं यत्थकामनिपातितं, काम धाःगु थः इच्छा याःगु, यःगु, उके हुले जुइगु स्वभाव थ्व चित्तयात दु। उकियात छुं हे भेदभाव मरु। उकिं झीसं छु यायेमाः? आः थ्व अथे थ्व चित्तयात यःयःगु, यःयःगु बियाः गुबलें थ्व सन्तृप्त जू ला? गात धयाः धाइ ला? गात धाःगु गुबलें खं, गुबलें स्यू, थःत यःगुपति, अन वासः नयाः अन थल्ल परे जूसां ला यःगु छगू, नयेगु छगू ला त्वःते मखु। व हे मज्यू मज्यू धाःसां अन काय्‌पिन्सं, भौपिन्सं अन सीके धयाः सुस्का सुस्का अन नयाच्वनी। हला? व छगू जक नयेगु त्वनेगु खँय् जक उदाहरण, मेगु गुलि दु गुलि। मखंक मखंक, मसीक मसीक, मेपिन्त मचाय्‌क मचाय्‌क याना हे च्वनी। उकिं चित्तयागु स्वभाव न्ह्यागु उकेत नाकूसां, त्वंकूसां, थः यःयःगु इच्छा कामना पूरा यानाब्यूसां व गात धाइगु स्वभाव गुबलें मदु। अतृप्तं एव कामेषु। हला? थ्व तृप्त जुल, गात, गात धकाः जितः दुर्मसि याये धुन। व गात धकाः थुगु जन्मय् जक ला मखु। व झीसं गुलि अभ्यास याना वये धुन, व संसारभरि अभ्यास याना वये व चित्तयात मनय् धाक्व धाक्व जा याका, धाक्व धाक्व जा बिया। व धाक्व धाक्व ला झीसं पूर्ण याना हे वइगु खः। आः तकं हे गाः मधाः। व हे कारणं यानाः झीत छु जुयाच्वंगु? थ्व संसार दयाच्वंगु। जाति, जन्म, जरा, जाति, मरण। थ्व दुने दुगु दक्व जाति, मरण थ्व दयावःगु छु कारण यानाः थथे आसक्त जुयाः उके प्यकुनाः उज्याःगु हे झीसं संस्कार ज्वना वयागु। हानं गुलि वनेमानि धायेफु ला? भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु थ्व संसार आदि अन्त खने मरु। व आदि अन्त खने मरुके दुःख धाक्व दयाच्वंगु छु नि? छु कारण यानाः? थ्व चित्तं ला मनं ला धाक्व धाक्व पूरा यानाच्वंगु। थ्व चित्तं धाक्व धाक्व पूरा याना याइबलय् थ्व चित्तं छु याइ ले? धाक्व पाप धाक्व याइ ले छुकिं? थ्व चित्तं खः। चित्तं धया याइ खः। उकिं झीसं होश तयेमाः। थ्व धाक्व पाप यायेमाः, या धया याकी सुनां? पुण्य, थ्व चित्तं खः। हानं पुण्य धाःगु नं, कुशल धाःगु नं याइगु नं सुनां खः? थ्व चित्तं याइगु खः। तर चित्तयागु स्वभाव गथे ले? अप्वः यानाः थ्व याइगु, याइगु छु ले? यःगु थासय् प्यकुनीगु, प्यकुनी छुके ले? पुण्य यायेगु सां नं, कुशल यायेगु सां नं पापयात हे सल्लाह याइ। उकियात हे याकीगु। पाप धाक्व ला याकीगु। अकुशल धाक्व ला याकीगु। क्लेश धाक्व ला याकी। स्वभाव, चित्तयागु स्वभाव अथे जुयाच्वन। अथे जुयाः मखु ला झीत संसारभरि आः तक नं दुःख दुःख जुयाच्वन। पूरा यायां यायां चित्त धाक्व धाक्व धयाः नं दक्व पूरा याःसां गुबलें नं गाः धाःगु नं मखु, गाःगु नं मखु। अथे धाधां धाधां दुःख धाःगु स्वभाव झीत दयातःगु छु। जन्म नाप नाप जरा व्याधि मरण, हला, अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो, पियेहि विप्पयोगो दुक्खो, यं पिच्छां न लभन्ति तं, इच्छा याःगु पुरे मजुइगु दुःख, यःपिं नाप बायाच्वनेमाःगु दुःख, मयःपिं नाप हनेच्वनेमाःगु दुःख, रोगं ग्रस्त जुयाच्वनेमाःगु दुःख, बुराबुरी जुयावनाच्वनेमाःगु दुःख, दक्वं धाक्व दुःख जुयावयाच्वंगु थ्व चित्तयात पूरा यायां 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 आः तक हे याये मफुनि। गात मधाः। व चित्तं मागे मागे याःगु पूरा यायां यायां झी गुलि संसारय् दुर्गति लाः वन, दुर्गति पतन जुयाः, पशुपंक्षी जुयाः जन्म कयाः गुलि झीसं दुःख सी धुन। मां छम्ह मरुगु शोकं हाय्कूगु ख्वबि, छम्ह मां मरुगु कारणं हाय्कूगु ख्वबि जक थ्व संसारय् आः तक मुंकूसा भगवान बुद्धं उपमा कयाबिज्याइ, समुद्र, महासागरय् च्वंगु समुद्र समान जुइ। छम्ह मां। थ्व संसारभरि छम्ह जक मांपिं खः ला, बाःपिं खः ला? अले थः काय् म्ह्याय्‌पिं लागि ख्वयावःगु दु, थः जहान परिवारपिं लागि ख्वयावःगु दु। हला? थः अपाय दुर्गति जन्म जुयाः व दुःख सियावःगुलिं। अले झीसं व तिर्यक पशुपंक्षी जुयाः मेमेपिन्सं पालाः मारकाट यानाः अथे यानाः गुलि हि बाः वंकावःगुलिं। थुज्याःगु दुःख झीसं सियावः, स्यू जक स्यूसा, हला? पुब्बे निवासानुस्सति ज्ञान धाःगु ज्ञान खंकाः भगवान बुद्धं झीत कनाबिज्यानातःगु। पूर्वजन्मय् दुगु, जूगु घटना दक्वं स्वयेफु, व भगवान शास्तां व खंकाः झीत क्यनातःगु। आदि अन्त खनेमरु संसारय् उज्याःगु दुःख गुलि सुयावये धुन, गुलि सियावये धुन। आः तक नं थ्व चित्तयात बांलाक सुरक्षित याये मफयाः, रक्षा याये मफयाः, थुकियात बसय् तये मफयाः, आः तक नं दुःख हानं गुलि संसारय् गुलि तापाक तक, गुलि कल्प तक थ्व न्ह्यावनाच्वनी, थ्व दुःख सी माला च्वनी धकाः सुनां सी। उकिं चित्तयागु स्वभावयात थुइकाः झीसं छु यायेमाल? उकियात रक्षा यायेमाल, रक्षा यायेमाल, सुरक्षित यायेमाल, बसय् तयेमाल। आः झीसं यानाच्वनागु चित्तयागु बसय् झी च्वनाच्वनागु। हँ? झी चित्तयागु बसय्, चित्तं धाःधाःथें, मनं धाःधाःथें झीसं यानाच्वना। चित्तयागु, मनयागु दास जुयाच्वनाच्वना। हला? आः यायेमाः, भगवान बुद्धं छु यानादी? उल्टो का। झीत यायेमाः सुख सी यःसा सुखावहं चित्तं बुद्धं सुखावहं। झीत सुख सी यः यः जक धाइ, झीसं याये मसःगु छु ले? चित्तयात बसय् तयेगु गन गन, चित्त धाःधाःथें यानाच्वन। धाःधाःथें याइबलय् अप्वः यानाः वं गन गुगु लँय् यंकाच्वन, मभिंगु मार्गय् यंकाच्वन, पाप जक याकाच्वन। हला, पुण्य धाःगु, कुशल धाःगु थासं तापाकाच्वन, अलग यानाच्वन, उज्याःगु जक यात। उकिं व गुलि तकं अथे याना वनाच्वनी, उलि तकं झीत थ्व सांसारिक लौकिक दुःख नं दयाच्वनी, लोकोत्तर दुःखत प्राप्त याना काये। लोकोत्तर दुःखयात मुक्त याना छ्वयेगु खःसा, लोकोत्तर सुख, मार्गफल आदि, मार्गफल नं प्राप्त याना काये फः धइगु खःसा, थ्व चित्तयात रक्षा यायेमाः धकाः भगवान शास्तां कनादिल। आः समय पुलाः वने धुंकल। व अनुसारं छलपोलपिन्सं लुमंका बिज्याहुँ हानं छकः थ्व गाथा उपदेश गथे ले धायेबलय् छु छु यायेमाः? सुख सी यः, सुख हने यः, थ्व संसार लौकिक सुख, लोकोत्तर सुख झीसं प्राप्त याना कायेत स्वतः कारण थुके क्यनातःगु दु। छु ले? दसके नापं दान पुण्य नं यायेमाः नि, ध्यान च्वनाः जक पूर्ण नं जुइगु खः। व नं पारमिता, भगवान बुद्ध दसके नापं पारमिताया रूपय् यानाबिज्याःगु दान पारमिता। अन वसपोल भन्तें नं व श्वेतपुत्रयात बियाबिज्याःगु उपदेशय् नं चिचिधंगु कारणंनिसें दान याकू। हला? शलाक बत्त, अर्धमासिक बत्त, वस्सावासिक चीवर, वस्सावासिक बत्त। अथे धाधां विभिन्न प्रकारं दान पुण्य। अले दोस्रोगु कारण छु ले? त्रिरत्न शरण वनाः झीसं वचन भजन यात जक मखु नि, मनंनिसें त्रिरत्न शरण वनेमाः थ्व सुख प्राप्त याना कायेत। लोकुत्तर सुख मेगु धर्मय् मरु। झीसं मस्यूलिं जक अथे यानाच्वन। त्रिरत्न हे शरण वनेमाः। त्रिरत्न प्रति आस्था विश्वास दयेमाः। अले उकिं जीवितपर्यन्तं, बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। नत्थि मे शरणं अन्यं, बुद्धो मे धम्मो मे शरणं अन्यं धाये धुंकाः मेगु शरण झीत सुख प्राप्त याना बीगु मखु। व शरण वनेमाःसा व अनुसार ज्याखँ याना वनेमाः। व नं याये, थ्व नं याये, व नं माः, थ्व नं माः याना जुइ मखु। उकिं छगू चिज, मनयात बांलाक एकाग्र यानाः छगू लाइनय्, भिंगु मार्गय्, छगू मार्गय् झीसं वनेगु कुतः यायेमाः। अथे यात धाःसा दोस्रोगु छु ले, त्रिशरण शरण वनाः शीलादि गुणधर्म नं पूर्ण जुइमाः। शीलादि गुणधर्म रक्षा यायेमाः। तेस्रोगु कारण छु ले, मनयात बसय् तयेमाः, रक्षा यायेमाः, सुरक्षित यायेमाः धाइगु। छु ले, मनयात बसय् तयेगु, सुरक्षित यायेगु छगू जक मार्ग। एकायनोऽयं भिक्खवे मग्गो सत्तानं विशुद्धिया। मनयात शुद्ध यायेगु छगू जक मार्ग दु, व छु ले, ध्यान भावना नं अभ्यास यायेमाः। व यात धाःसा झीसं थ्व संसारभरि दुगु सुख, झीत आनन्द प्राप्त याना काये फइ, लौकिक सुख नं झीत प्राप्त याना काये फइ। लौकिक सुख नाप नापं झीसं प्रार्थना यानाः थुजाःगु दान, शील, भावना अभ्यास याना वनीगु अवस्थाय् छन्हु न छन्हु अवश्य नं भगवान बुद्धं शास्त्रं कनाबिज्यानातःगु चतुरार्य सत्ययात खंकाः, सीकाः, थुइकाः अनिवार्य नं दुःखमुक्त जूगु निर्वाण ज्ञान तक नं साक्षात याना काये फइ धकाः छलपोलपिन्सं बिचाः यानादिल। आः थुगु अवस्थाय् थ्व धर्म उपदेश थन हे क्वचाय्काः छ्वये। थ्व धर्म उपदेश न्यनाः गुलिं नं प्राप्त याना काःगु पुण्य हेतु द्वारा थौं थ्व झी ऐतिहासिक सुमंगल विहारय् गुलिं नं बिज्यानाच्वंपिं उपासक उपासिकापिं सकसितं नं, व थें तुं मिडिया मार्फतं थीथी थासय् च्वनाः थ्व धर्म उपदेश न्यना बिज्याःपिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिन्त नं, थ्व मिडिया कर्मय् ग्वाहालि याना बिज्यानाच्वंपिं झी नेपाल मण्डल च्यानलया बुद्धरत्न शाक्य वसपोल सहित सकसितं नं, व थें तुं झी बोधिरत्न फेसबुक या झी बलराम दाइ सहित वसपोलया परिवारजन सकसितं नं, संसारभरि सकसितं नं, भन्तेपिं गुरुमांपिं सकसितं नं जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, आयु आरोग्य सुख शान्त लाभ जुइमा, मनय् दुगु गुलिं नं धार्मिक इच्छा आकांक्षात पूरा जुइमा। थ्व ऐहिकलौकिक सम्पत्ति, पारिलौकिक सम्पत्ति नं सुख नं झीत आनन्द नं प्राप्त याना काये फइमा। थ्व हे पुण्य प्राप्त जुयाः मरयावंपिं सकल ज्ञाति बन्धुवर्गपिं नं दुःखं तरे जुयावनेमा। अन्त्यय् थ्व दुःखमय संसारं याकनं याकनं पारंगत जुयाः मुक्त जुयाः झी सकसितं नं निर्वाण ज्ञान साक्षात याना काये फयेमा धइगु कामना यासें मतिइ तसें थ्व धर्म उपदेश थन हे क्वचाय्काः छ्वये। सकसितं नं भवतु सब्बमंगलं। साधु, साधु, साधु। चिरिकाजी महर्जन दुगुसि काय् विकास महर्जन जन्मदिनया उपलक्ष्यसं नन्दमाया महर्जन दुगुसि काय् विनोद महर्जन जन्मदिनया उपलक्ष्यय् तुलादेवी हवालय् न्वचु थौंया अमय् दाता तुलादेवी हवालय् न्वचु माया महर्जन पुल्चोक मांबाया नामं कृष्ण देवी चित्रकार सपरिवार निरोगी कामना यासेंलि बाफल। पूर्ण बहादुर महर्जन सपरिवार गुजिबहाल श्रद्धापूर्वकं। कृष्ण देवी महर्जन शान्ति नगर दिवंगत राम महर्जनया सुगति कामना यानाः दिवंगत झाकुमाया, दिवंगत कृष्ण बहादुर, दिवंगत हरि, दिवंगत बेटी, दिवंगत नारायण देवी, दिवंगत दिलकृष्ण नामं नानी महर्जन नामं चाहिँ लग्नलिपा नानी महर्जन सिद्धिपुर थसी सपरिवार सकसिया मंगल कामना यासेंलि बुद्ध माया महर्जन लुकुसि, युजेश महर्जन विदेश यात्रा छेँयागु विदेश यात्रा सफल जुइमा धकाः बुद्ध माया महर्जन लुकुसि, सन्देश महर्जन लुकुसि, काय् युजेश महर्जनया विदेश यात्रा सफल जुइमा धकाः धइगु कामना यासेंलि अनं लिपा झी लक्ष्मी शाक्य ताल्चिखेल, वसपोलया नं नां छकः च्वकाबि धकाः धाःगु जुल। लक्ष्मी शाक्य ताल्चिखेल श्रद्धापूर्वकं थथे छसिकथं छलपोलपिं थन न्ह्यःने मिज्यनाः धर्मपुजा दान बियादीत नं लुमंकाच्वना। थौं झीसं आमाइ खुन्हु विभिन्न मनय् श्रद्धा तयाः झी थन बिहारय् वयाः सुथंनिसें सिल कयाः बुद्ध पुजा यानाः, उपदेश न्यनाः झीसं पुण्य कार्य सम्पन्न यानाच्वनागु जुल। नाप नापं थःपिनि विभिन्न श्रद्धा मनय् तयाः धर्म पुजा दान बियाः नं छःपिन्सं पुण्य सञ्चय यानाच्वंगु जुल। छःपिं सकसियां नं मनं तुना थें हे गुलि नं मनोकामना, इच्छा, आकांक्षा खः, व फुक्कं चाहिँ पूरा जुइमा धकाः धइगु नं कामना यानाच्वनागु जुल। झी धर्मपुजा दान बीगु धकाः झी थन मगमग अमात्य वसपोलया परिवार, बलराम श्रेष्ठ परिवार, मगमग अमात्य परिवार, बलिष्ठा श्रेष्ठ सपरिवार, प्रतिष्ठा श्रेष्ठ, दिपेश शर्मा सपरिवार, जगमग प्रधानाङ्ग सपरिवार, विशाखा समूह सपरिवार थथे धर्मपुजा दान बीगु धकाः नां च्वकादीगु जुल। यक्व यक्व कृतज्ञ, यक्व यक्व साधुवाद देछानाच्वनागु जुल। छलपोलपिनि विभिन्न निमित्त मनय् तयाः थथे भोजन दानया कार्यक्रम, थन आमाइ भोजन दानया कार्यक्रमय् सहभागी जुयाच्वंगु जुल। छलपोलपिनि विभिन्न निमित्त अनुसारं थथे जन्मदिनया उपलक्ष्यय्, उथें निरोगी कामना यानाः, उथें मदयावंपिनिगु सुगति कामना यानाः, विदेशय् वनीपिनिगु यात्रा सफल जुइमा धइगु कामना यासेंलि छलपोलपिन्सं थथे जिं नां काये धुन, लक्ष्मी शाक्य ताल्चिखेल। हला? का जिं नां काये धुन, नां काये सिधये धुन सकसिगु। थन काश्मिता शाक्य वसपोलया नं धर्मपुजा थन नां च्वका मत, तर अय्‌नं स्मिता शाक्य वसपोलया नं धर्मपुजा दान बियादीगु जुल। थथे विभिन्न निमित्त कयाः धर्मपुजा दान बियादीपिं छलपोल छिकपिं सकसित नं यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व कृतज्ञ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जासरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, ञायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो। सो न हेस्सति। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सन्ता सन्तचित्ता तिसरणम्मा च देवा गुणगणनागावता सब्बकालं एते आयन्तु देवा वरकनकमये मेरुराजे सुचक्कवालेसु यक्खा देवा च ब्रह्मणो यं अम्हेहि कतं पुञ्ञं सब्बसम्पत्तिसाधकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा सासने रता। रहिता होन्तु आरक्खासु विसेसतो सासनस्स च लोकस्स वुද්ධि भवतु सब्बदा। सासनम्पि च लोकञ्च देवतनो अनीघा सुमना होन्तु सह सब्बेहि ञातिभि। राजतो वा चोरतो वा मनुस्सतो वा अमनुस्सतो वा अग्गितो वा उदकतो वा पिसाचतो वा धम्मतो वा सन्दिट्ठितो वा असप्पुरिसतो वा चण्डालट्ठि सूकरमहिषयक्खरक्षसान्। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। करणीयमत्थकुसलेन यं तं सन्तं पदं अभिसमेच्छ सक्खो उजू च सुजू च सुवचो तस्स मुदु अनतिमानी सन्तुस्सको च सुभरो च अप्पगिच्छो च सल्लहुकवुत्ति सन्तिन्द्रियो च निचरे किञ्चि येन विञ्ञू परे upavadeyyuṃ. सुखिनो वा खेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। ये केचि पहानभूतत्थि दसा वा थावरा वा अनवसेसा ये वा diṭṭhā ये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा सम्भवेसी वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। परो परं निकुब्बेथ नातिमञ्ञेथ कत्थचि नं कञ्चि। byārosanā paṭighasaññā nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttaṃ āyusā ekaputtamanurakkhe, evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasambhāvaye aparimāṇaṃ. Uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhañcaraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigatamiddho, etaṃ satiṃ adhiṭṭheyya, brahmametaṃ vihāraṃ idhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno, kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbarogo vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Taṇhaṅkaro mahāvīro, medhaṅkaro mahāyaso, saraṇaṃ वरदसंवरो पुष्पो वरदसम्बुद्धो विपस्सी च अनूपमो। सुखी सब्बहितो सत्था vessabhū सुखदायको। ककुसन्धो सत्तवाहो कोणागमनो धनञ्जहो। कस्सपो सिरिसम्पन्नो गोतमो शाक्यपुङ्गवो। तेसं सच्चेन सीलेन खन्तिमेत्तबलेन च। तेऽपि त्वं अनुरक्खन्तु आरोग्येन सुखेन च। तेसं सच्चेन सीलेन खन्तिमेत्तबलेन च। तेऽपि त्वं अनुरक्खन्तु आरोग्येन सुखेन च। तेसं सच्चेन सीलेन खन्तिमेत्तबलेन च। तेऽपि त्वं अनुरक्खन्तु आरोग्येन सुखेन चाति। सच्चवज्जेन सो त्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। यं दुन्निमित्तं अवमङ्गलञ्च यो चामनापो सकुणस्स सद्दो पापग्गहो दुस्सुपिनं अकन्तं बुद्धानुभावेन विनासमेन्तु। यं दुन्निमित्तं अवमङ्गलञ्च यो चामनापो सकुणस्स सद्दो पापग्गहो दुस्सुपिनं अकन्तं धम्मानुभावेन विनासमेन्तु। यं दुन्निमित्तं अवमङ्गलञ्च यो चामनापो सकुणस्स सद्दो पापग्गहो दुस्सुपिनं अकन्तं सङ्घानुभावेन विनासमेन्तु। दुःखप्पत्ता च निद्दुक्खा भयप्पत्ता च निब्भया सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि होतु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय सीलं रक्खन्तु सब्बदा। भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता। सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु। मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। नक्खत्तयक्खभूतानां पापग्गहनिवारणा परित्तस्सानुभावेन हन्तु तेसं उपद्दवे। देवो वस्सतु कालेन सस्ससम्पत्तिहेतु च। पीतो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्दिका। पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु सासनं। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्दिका। पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देसनं। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्दिका। पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु त्वं सदाति। महाकुशल पुण्य कार्य दुथ्याःगु थ्व पुण्य कार्य खः, अष्टपरिष्कार दान बीगु। अय्‌जूगुलिं चाहिँ भिक्षु भन्तेपिन्त आमन्त्रित यानागु। च्यागू 50 रुपियाँ दय्काच्वंगु दु। अय्‌जुयाः थ्व महान पुण्य कार्य रूपय् जुयाच्वंगु खः। गुबलय् तक थ्व अष्टपरिष्कार दयाच्वनी, उबलय् तक भन्तेपिं दयाच्वनी, गुबलय् तक भन्तेपिं दयाच्वनी, उबलय् तक बुद्ध शासन नं दयाच्वनी। अय्‌जुयाः बुद्ध शासन चिरस्थायी यायेगु लागि अतिकं महत्त्वपूर्ण पुण्य कार्य रूपय् थ्व पुण्य कार्य यानाच्वना धकाः बिज्याहुँ। च्यागू 50 दय्काच्वंगु न्हाचः नं लुमंका, छब्वय् चीवर, निब्वय् चीवर, अन्तर्वासक, द्यःया प्रीति जुल। मुलुसुका, लःथलय् थालनी, भिक्षापात्र फुक्कं चाहिँ च्यागू 50 दय्काच्वंगु दु। अय्‌जुयाः महान पुण्य कार्य रूपय् पुण्य कार्य यानाच्वना धकाः बिज्याः जिं दादातय् नमस्कार याना। इमं साट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं साट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। पुण्यं आसवक्खयां। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। प्रार्थना चाहिँ साधु, साधु। आः झीसं पुण्यानुमोदन यानाच्वना। पुण्यानुमोदन यानाच्वना। थौं झीसं आमय् दिनय् विभिन्न प्रकारया पुण्य कार्य सुथंनिसें यानागु जुल। अय्‌जुयाः दकलय् न्हापां शील प्रार्थना यानाः शीलमय पुण्य कार्य सम्पन्न जुया धुंकल। वयां लिपा अरहन्त सम्यक सम्बुद्धया गुण लुमंकाः बुद्ध पूजामय पुण्य कार्य सम्पन्न जुल। अथे हे झी महोदर सागर महासत्वं कना बिज्याःगु धर्मदेशनायात श्रद्धापूर्वक श्रवण याना धुंकल। अथे अष्टपरिष्कार दान बीगु पुण्य कार्य नं सम्पन्न जुल। थुगु अवस्थाय् झीसं भोजन दान बीगु पुण्य कार्य यानाच्वना, सुथय् जलपान दान बीगु पुण्य कार्य नं सम्पन्न जुल। अथे हे दान प्रदान बीगु पुण्य कार्य नं यानाच्वना। थौं दत्त जुया बिज्याःपिं विभिन्न प्रकारया पुण्य कार्यया लागि दत्त जुया बिज्याःपिं धर्म पुजा दान नं जुइ धुंकल। थुकथं सुथय् जलपान, अथे हे भोजन दान बीगु लागि दत्त जुया बिज्याःपिं झी तुला देवी अवाले, माया महर्जन, रत्ना महर्जन, रवि महर्जन, प्रमिला महर्जन, विशेषता महर्जन, रोनी महर्जन, बिना महर्जन, स्वपिं सकसिनं परिवारय् दिवंगत जुया बिज्याःपिं, विशेषं दिवंगत जुया बिज्याःपिं आदरणीय जन्मदाता बाः इन्द्रलाल अवाले, दिवंगत आदरणीय जन्मदाता मां ज्ञानमाया अवाले, प्रकारं परिवारय् गुलि थःथःपिं दिवंगत जुयाजुयापिं दु, सकसिनं गुणवंत पुण्य अनुमोदन। अले थ्व अष्टपरिष्कार दान यानाबिज्याःपिं झी मग्मग अमात्य लगायत केहेँपिं किजापिं लगायत सपरिवार स्वयेगु निमित्त दिवंगत जुयाबिज्याःम्ह मां गंगादेवी अमात्य लगायत गुलि थः परिवारय् दिवंगत जुयाबिज्याःपिं सकसित पुण्य अनुमोदन यायेगु ज्या स्वयेगु गुणवंत। अले थ्व अष्टपरिष्कार धर्मपूजा दान यानाबिज्याःपिं, अथे विभिन्न कथं दत्त जुयाबिज्याःपिं सकसिनं, अथे धर्मपाठ जुयाबिज्याःपिं सकसिनं, गुलि खः थःथिति किजापिं दिवंगत जुयाबिज्याःपिं दु, सकसिनं गुणवंत झीसं पुण्य अनुमोदन यायेनु। थ्व पुण्य प्राप्त जुयाः वसपोलपिं परलोक रूपं, सांसारिक रूपं सुखमय जुइमा, अथे अवस्थाय् विशेष पुण्य अमे अमाइ अष्टमी पत्रिका सलुमंकाः पुण्य अनुमोदन यानाच्वना। झी सकसिनं गुरुवर नेपाःया न्याम्हम्ह संघनायक श्रद्धेय बुद्धघोष महास्थविर लगायत बिहारय् च्वनापिं दिवंगत जुयाबिज्याःपिं गुलि खः भन्तेपिं दु, सकसिनं गुणवंत झीसं पुण्य अनुमोदन यायेनु। थथे झी दिवंगत जुयाबिज्याःपिं सकसित नं पुण्य प्राप्त जुयाः वसपोलपिं परलोक रूपं सुखमय जुइमा। अथे संसारय् च्वंतले गबलें दुःख कष्ट भोग याये मालीगु थासय् जन्म काये म्वालेमा, सुख भोग याये दइगु देवलोक मनुष्यलोकय् जक सुगति लोकय् जन्म कयाः संसार गमन यानाः सुखमय जुयाः याकनं याकनं संसार दुःखं मुक्त जुइत निर्वाण लाभ कायेत तक नं थ्व पुण्य हेतु जुइमा धइगु कामना यासें झी सकसिनं करतल ब्वनाः पुण्य अनुमोदन याये। बुद्धघोष महाथेरो पुण्यं बोधितो अमृतं पदं। बुद्धघोष महाथेरो।